मिस्त्री ल बला दे रे, सामान ही नइ गिराय, कइसे करहूं? का के बनांव? ईंटा के, पथरा के, का के बनांव? शंकर जी कथे, "विश्वकर्मा, एक तो मैं कन्हो काल के घर बनात हंव, ते मैं कइसे ईंटा पथरा के बनाहूं? त का के बनाबे दादा?" सोना के बना दे। बोलो बजरंग बली की जय हो। कतका मंडल हे भोले बाबा? शंकर जी अतका मंडल, 33 करोड़ देवता म कोई नहीं हे। बोलो बजरंग बली की जय हो। सबसे ज्यादा रईस शंकर जी हे। कुबेर के खजाना शंकर के भभूत के कोंटा में, ओकर राख में अतका ताकत हे, ओकर राख में। अउ कहाँ के राख हे बताओं? चुपरथे ते मसान गड्ढा। अउ वो राख में बड़ पावर, तब वो शंकर भगवान कोई मसान गड्ढा के राख ला चुपरथे। हाँ? अउ घूमे फिरे बर जाए बर रही, पिकनिक पिकनिक, अउ कहाँ चुनी जाए हो। हाँ? एक दिन पार्वती किहिस, "खाली हिचे डोंगरी में मोला असकट लागथे, चल ना कोनो दहन घुमाए फिराए लेग ना भोला। चल ना एको दहन।" "एको दिन नइ जास लेगस नहीं।" शंकर भगवान कथे, "चल, घूमे ल जाबे हो।" हाँ, भारी सोला सिंगार करिस, आज घूमे ल जात। माता भवानी लेगत, शंकर भगवान बइला म बइठारिस, नीते दाई कामे बइठे, माता के सवारी काय? अई कामे बइठे वो? बघवा। आज बइला म बइठिन दूनों के दूनों डबल सवारी। अब भारी खुश हे माता जी, आज घूमे जात हन दाई हमर भोला सना। ताकि जो देख दुखा काबू नवा नवा पिक्चर लगे। सबला शौक रथे नहीं, अपन गोसइया सन नवा नवा बहू बुहासिन आए रथे, ते मन निमान से, हाँ, ता। आजकल तो अरन बरन के गाड़ी होगे, पहिली निकले रहे लूना, टुरु वाला लूना। शंकर भगवान बइला बइठारे हे, लेगत हे। अब माता रानी बहुत खुश हे। शंकर भगवान कथे, "आज अइसे जगह लेगहूँ, सबसे ज्यादा मोर पसंदीदा जगह।" शंकर भगवान के सबसे फेवरेट जगह का हे? सबसे पसंद वाला जगह मसान गड्ढा। बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा घूमे लेगत हों किहिस किहिस, अब मसान गड्ढा म लेग दिस वो, अब बइला ल खड़े कर दिस। माता भवानी देखे, खूटहा पाटी, टूटहा पाटी, टूटहा खटिया, कपड़ा लत्ता झंडी बांधे रहा। ते कहाँ लाने भोला मोला कथे। ई तो मोर पसंद वाला जगह हे, सबले ज्यादा पसंद मैं मसान गड्ढा ल करथों। बोलो दुर्गा मैया की जय हो। अउ ओकर मंदिर में उही शमशान के चिता के राख चढ़थे। कर दो दीनों के दुख दूर वो बाघंबर वाले। कर दो दीनों के दुख दूर वो बाघंबर वाले। कर दो दीनों के दुख दूर वो बाघंबर वाले। कर दो दीनों के दुख दूर वो बाघंबर वाले। हो जी बाघंबर वाले, हाँ जी बाघंबर वाले। हो जी बाघंबर वाले, हाँ जी बाघंबर वाले। कर दो दीनों के दुख दूर वो बाघंबर वाले। कर दो दीनों के दुख दूर वो बाघंबर वाले। कोई चढ़ावे शिव जी बेल कर पतिया। कोई चढ़ावे शिव जी बेल कर पतिया। कोई चढ़ावे भोला बेल कर पतिया। कोई चढ़ावे भोला बेल कर पतिया। कोई चढ़ावे कच्चा दूध वो बाघंबर वाले। कोई चढ़ावे कच्चा दूध वो बाघंबर वाले। कर दो दीनों के दुख दूर वो बाघंबर वाले। कर दो दीनों के दुख दूर वो बाघंबर वाले। बोलो शंकर भगवान की जय हो। जयकारा भर तुंहर दाई हो, जयकारा मत ढेरिया करो। जय हे बने चुस्त होत रही ना, त हमर दहन के गाड़ी बड़बड़ भड़बड़ भागी। अउ जय हे गए हो दहन। बोलो राजा रामचंद्र की जय हो। जय कहे म का चीज? जय कबे त भगवान ला फायदा नहीं हे, जय कबे त तोला फायदा हे। भगवान ला कहीं फायदा हे का? ओला जरूरी नहीं हे। भगवान नहीं कहत हे मोर जय कर, तोला जरूरी हे ओकर जय कर। काबर तोर खंगे, ओकर नहीं खंगे। बोलो भागवत भगवान की जय हो। के जय करबे त जीवन में विजय पाबे, अउ गय करबे त हार जबे। तोला जीतना हे त एकर जयकारा कर। बोलो राजा रामचंद्र की जय हो। शंकर भगवान किहिस सोना के महल बना। जो आज्ञा प्रभु। कैलाशपति सोन के महल बनवाइस, बनाने वाला महल तैयार कर दिस। वो तो ब्रह्मा के पुत्र विश्वकर्मा हे, योग शक्ति प्रकट करिस, ओला गिलाव साने के जरूरत नहीं, ईंटा जोड़े के जरूरत नहीं। एक दो तीन 50 दो, फट ले महल तैयार। सोना के, का के? अई गोठियाय करो न वो। सोना के नींव से लेकर गुंबद तक दूसरा सामान उपयोग नहीं होय उहाँ। नींव तक सोना के, दीवाल तक, गोठियाव कथों त वो, लेंटर तक, कपाट तक, संखरी तक, सिटकिनी तक, अउ तारा तक, ओकर कुची तक, टोटल लख, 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 लख। हाँ? शंकर भगवान कर बइठे हे माता पार्वती। भोला कथे, "पार्वती, तोर महल तैयार होगे, जा, मोला माला जपन दे, भजन करन दे।" पार्वती उठ के जाके देखिस, लख, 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 लख सोन के। हाँ? भीतरी म खुसरिस, भीतरी म खुसर के देखिस वो पार्वती मन नहीं। सोन के घर हा मन नहीं हे। अइसे कथे भोला, शंकर जी कथे, "अउ का होगे तोला? ते घर बनाय हस ते मन नहीं हे मोला।" शंकर जी कथे, "सोना घर हा मन नहीं हे।" पार्वती कथे, "ओला घरे कथस, ओला घरे कथस?" शंकर जी कथे, "त कइसने रथे घर?" पार्वती किहिस, "ते का जानबे?" मसान गड्ढा म बइठे यार, मैं बतात हँव घर कइसना रथे, अउ कते ल घर कथे। खुसर के देखे हँव, ठीक ले बाड़ा सही एके ठन बना दे हा। कते कर रांधबो कुटबो, कते कर सुतबो परबो, कते कर बैठक रही, कते कर सगा सोदर, कते कर लोग लइका। ठीक ले एके ठन बना दे हे वो बाड़ा सही। तुँहर घर घर बनाए हा, त रंधनी कुरिया अलग हे नी, सुते परे घर अलग हे नी, सगा सोदर आथे बइठे उठे बर परछी हे नी, सगा सोदर के सुताए बर एको ठन अउ कुरिया हे नी। इहाँ एके ठन बस। मोला पसंद नहीं हे। बनइया त आहे, बने कस के नहीं बना। शंकर जी कथे, "विश्वकर्मा।" "जी प्रभु।" "अब अतका कन बना, बिहनिया किन के खुसरे चालू करे, दिन बुड़ जाय, कुरिया म सिराय के। अतका अकन बना।" सोने का महल निर्माण कराए कैलाश में, आदेश होगे भोलेनाथ के, अनगिनत अरे स्वर्ण की बस्ती बसा। जय हो। माथे पे चंदा, जटा में गंगा, माथे पे चंदा, जटा में गंगा, माथे पे चंदा, जटा में गंगा, शिव का रूप निराला। पिया हलाहल, जय हो, पिया हलाहल, विष का देखो प्याला। ओ पिया हलाहल, विष का देखो प्याला। ओ पिया हलाहल, विष का देखो प्याला। पिया हलाहल, विष का देखो प्याला। माथे पे चंदा, जटा में गंगा, शिव का रूप निराला। माथे पे चंदा, जटा में गंगा, शिव का रूप निराला। पिया हलाहल, विष का देखो प्याला। ओ पिया हलाहल, विष का देखो प्याला। अजी पिया हलाहल, विष का देखो प्याला। पिया हलाहल, विष का देखो प्याला। ओ पिया हलाहल विष का देखो प्याला। पिया हलाहल विष का देखो प्याला। बोलो हर हर महादेव। जे अतका ल नी कही ना, ते जादा बेर ले नी बइठ सके। ते देख लेबे, जतका बेर के या हे, हालत नइये, डोलत नइये, जय भाई। चुप अइसने रहबे ना, त पहिली आय तइसे बइठे रहे। अब कहींच नी करबे तहन अइसे हो जाबे। अब एकेच कनक होही तहन ते देख लेबे ओला। अउ बीच में एक झन कहूँ जपे चालू करी, तहन बगल वाली बिगड़ही। ओला देख देख के वो ईमान से वो तो चौर छींट देथे। एक पतरी रैनी भैनी रतन, दुर्गा देवी तोरे सीतल छाँव। चौकी चंदन पिढ़ुरी गौरी होथे। जय हो। बोलो गौरी गौरा की जय हो। त चुस्त रहो, नी ते कुंभकर्ण के सुवारी झपही। ओकर घरवाली के नाम निंद्रा देवी। वो भजन कीर्तन के पक्का दुश्मन। जे अल्लर होही ती दहन ले करपा उठाही हो। बोलो बजरंग बली के जय हो। आज सोने सोन के महल कैलाश में बस गे अनगिनत। विश्वकर्मा कथे प्रभु, अब मैं जांव? भोलेनाथ कथे ले जा। पार्वती ल किहिस, जा अब देख ले, कतेल रंधनी कुरिया बना डार, कतेल बैठक बना, कतेल हाल बना, कतेल, कतेल, कतेल। का, का, का। पार्वती नी टरे शंकर भगवान कन। भोले बाबा कथे जा ना, त पार्वती का किहिस, निचट भोकवा भोला केहे ल भोला चस। बोलो दुर्गा मैया की जय हो। भोला कोन ल कथे? भोला कोन ल कथे? सोजहा रथे तेला। सोजहा ल कथे नहीं दाई हो। रमसीला घर के दमांद निचट भोला भाला हे बहिनी। कथे नहीं। भोला मतलब सोजहा। ओम यादव की ओर से भगवान के चरण कमल में 101 रुपया सादर समर्पण करे हैं। सकल कामना भगवान ओकर पूरा करे। बोलो उनकी जीवन भक्ति की जय होवय भैया तोरे जय होवय, दान के देवैया तोरे जय होवय। जय होवय भैया तोरे जय होवय, दान के देवैया भैया जय होवय। दान के देवैया तोरे जय होवय ना। दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भाई तोरे जय होवय ना। दान के देवैया तोरे जय होवय। जय होवय भाई तोरे जय होवय। दान के देवैया भैया जय होवय। जय हो। हरि बोल। जय होवय भाई तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय। जय होवय भाई तोरे जय होवय, दान के देवैया भैया जय होवय। बोलो शंकर भगवान की जय हो। विश्वकर्मा चल दिस, पार्वती ल कहा, जा न वो, घर ल बना दे, जा। पार्वती कथे, भोला केहे ल भोला चल, कइसनो गरीब हलवा जलवा कुंदरा ल बनाथे, त उद्घाटन कराथे, त जाथे, त हंडिया तौलिया पूजा पाठ हो बिना लेके चल। त कइसे करबो? सत्यनारायण के कथा कहवाबो, बने असन महाराज ला बला कहत पार्वती डमरू वाला। बने असन। त वो समय बने असन महाराज कोन रिहिस? बने जानने वाला, मंत्र वंत्र ल पढ़ने वाला। वेद का ज्ञाता पंडित रावण लंका में निवास करता। महाराज रावण, अरे शंकर नेवता देते हैं। वेद का ज्ञाता पंडित रावण शंकर नेवता देते हैं। पिया के मैना रे, जा ले राधे राधे। पिया के मैना रे, जा ले राधे राधे। गा ले राधे राधे, भज ले राधे राधे, बोल राधे राधे। गा ले राधे राधे, भज ले राधे राधे, बोल राधे। जय हो। पिंजरा के मैना रे, गा ले राधे राधे। पिंजरा के मैना रे, बोल राधे राधे। ओ पिंजरा के मैना रे, गा ले राधे राधे। पिंजरा के मैना रे, गा ले राधे राधे। शंकर भगवान घर कथा पढ़े ल कोन आइस? कोन आइस वो? आई, अभी तो बताए हों महाराज आइस कहिके। कते महाराज? रावण महाराज। बोलो बजरंग बली की जय हो। लंकापुरी से चले आत हे। सगा सोदर सब नेवते हे, नवा घर के उद्घाटन, सोने सोन के बिल्डिंग, लक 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 लक। हाँ, सब नेवता, ओकर घर वाली मन आई, एकदम ब्यूटीफुल बनाए हे दीदी, अइसे कहा, अब्बड़ सुंदर तुम्हर घर निमाग से आई, लक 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 लक। पार्वती कथे, "ओ, एक घांव केहे तहन हमर भोले बाबा अब्बड़ मया करथे मोला।" अब्बड़ का? एक घांव रिसाए तहन। आई, अतका अकन सोन। अउ सही म अब्बड़ मया, शिव पार्वती अतका मया, कोई जोड़ी अपन जोड़ी जवान ल नी करे। बोलो बजरंग बली की जय हो। कोई जोड़ी के मया ओतका नहीं हे, जतका शिव पार्वती के मया हे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ? एको जनम में ओमन छुटी के छूटा, छुटी के छूटा। आज करो कथों मोर मइके, ये तम सुकुर दुम हो बइठे मन। कोई जनम में छुटी के छूटा नहीं होय ओमन। आजकल के जोड़ी हे, आजकल के। भले बिहा घर में सुने होबे, गाना बाजत रथे, सातों जनम में तेरे मैं साथ रहूंगा। भइगे, ओ केहेच के, केहेच के नहीं, सातों जनम, सातों, एक जनम ला तो, एके जनम में तो रगड़ा टूट जात। निमान से झगरा रे, लड़ई रे, भगई रे, उड़ई रे, मारपीट, अटका बटका, आखिरी में तलाक। अब भले गाना बाजे, सातों जनम, अइसे कथे नहीं। वो गाना कोपा लव सुनबे ना, मर भी गया तो अइसे कथे, मर जाबे तो कइसे कबे, मसान बन के आबे। बोलो दुर्गा मैया की जय हो। लेकिन शंकर भगवान अउ पार्वती हर जनम में मिलथे। जनम जनम का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। जनम जनम का साथ